रंडी के भाव कम हो गए, हर गांव में 5 गो डीजे के मौका के बढ़ी गई। भाई हो कहले बानी, कहावत कहले बा जे भावे के भाव से पतोह के दाव से, भावे के भाव से पतोह के दाव से, सास के सुभाव से। काहे कि आजकल जमाना बा कितना भैंसुर लोग अपना भावे के इज्जत ना करो, माने गाड़ी दे दी। हाँ ना बहुत लोग कहला अपना भावे के ना चिन्हला, माने बुजरी पदवी सब कह देला। उ भावे अपना भैंसुर के कहियो इज्जत ना कोई, बराबर हाथ मोछे पर और कहे कोरिया ही निपुतर हमरा गाड़ी दे लेकर मुंह उखाड़ ना जी कहला कि ना। माने आजकल जमाना में चलता मुंह उखड़ा हुआ कितना है हम लोग बोले तो मोछ जाता, तो मुझे उखाड़ ली तो बोले लोग कौन काम। तो भैंसुर के भाव ना रहो। आ कितना भैंसुर अपना भावे के बाबू हमर दादा हमर भूख लागल बा, बाबू हमर तैका भात काट के ले ना। तो भैंसुर जो अपना भावे के बेटी समझ लेला, तो भाई हो अपना भावे के जब बेटी समझ ली तो ओकरा के भाई जरूर ओकरा देवे के है वाला है तना ये भैया भैया जी कहे ना हो। तो भावे के भाव से और पतो के दाव से कितना सास के पतो पीर के छोटा छोटा पोटा निकाल रहे। सासो बेटी काली मानी तोनु हो मातारी मानी। आ सासो कहे हई सौतिनिया के बाप होई ना देलो, हो ना देलो, होई ना देलो। दिन भर में 17 बेर ओकरा से झगड़े करी तो सास के छोटा सा पोटा ना निकली। अगर सास के लगे घड़ी ताव ना रही तो पतो पीट में करी। आ कितना सास लोग बा कहला हमर पतो ही हमर बेटिया से निकल बड़न सेवा कर देवेला, बड़न होई खाना खियावेला, हौ खियावेला। तो जानता नहीं जवना पतो ही के बेटी समझी पतो हियो सासवा के पर मातारी समझेला ओकरा के तेरे बेर खियावेला। अब भाई हो ई भाई अगर जरा सास के लगे ताव ना रही उ पतो से जिंदगी भर पीटाते पीटाते उसर गई। आ यही में बस सास के स्वभाव से कितना सास हो कितना सास हो दामाद वाला तो ओकरा संग ना बोली, ओकरा संग ना बोली। आ कितना दामाद लोग चल गई फूल के भाती रहो, फूल के भाती रहे। गांव में कोनो सही सरदार लोग प्रणाम ना करला। गांव में आई तो लोग सीन जाई चुपचाप घर में जाई, घर में घुसियाल दू दिन रही तो भीतर सिमटिए में मार ली और पैखाना, लेकिन गांव में ना निकलेला। आ कितना लोग होशियार दामाद होई गांव में ढुकला तो कहला चाचा जी प्रणाम, बाबू जी प्रणाम, सागी गांव भर लाइने से सुधा दी। आ चुपचाप जाई देखी जे हुआ सास बैठल बाड़ी तो लोग सीने जाई कही माई परसल पोठिया दलनिया मोर गई। देखी ना किस्ता में बड़ा हरामी बनी जाइले पत्रनिया मांडू काटना गई हो। ऐसन ऐसन बात बोले लगी सासुआ लगे ओकरा देवे के 500 दो लगले घुस काटी फोन ते अपना लगे स्वभाव निमन होई तो सास पन लगौनी कहियो काजी ना कर। काहे कि है वो लगन सुनिए वो बेवकूफ के नंबर, काहे कि ये संसार में कितना किस्म के बेवकूफ बात हम लोगों को सुनाओ।